भौजी माँ समान होथे, त मैं तोर भौजी के बहिनी हरों, त मैं तोर का लगहूँ? आप मन के भैया मोर बहुत ज्यादा सपोर्ट करिस हे, काबर के आप मन ला पता है सीजी कॉमेडी के भैया मतलब धनेश। छत्तीसगढ़ के लोगन मन बर खुशखबरी हे संगवारी हो कि हमर छत्तीसगढ़ में एक नवा हीरोइन एंट्री हो। संगवारी आराधना मैम के स्वागत हे मैम हमर चैनल। धन्यवाद। बताओ। कैसे हो आप मन? सब झन ला धन्यवाद, प्रणाम और सब ला जोहार। अच्छा, आप मन बताते हैं थोड़ा सा अपन परिचय आपके जुबानी। एक्चुअल में आप मन कहाँ के रहने वाला हो, शिक्षा दीक्षा का है आपके? मैं भिलाई के रहने वाला हूँ। अब मोर अभी शिक्षा होए 12वीं तक, पिछले साल पास आउट करे हूँ। और अभी बस अभी थोड़ा से टाइम नहीं मिल पात हे आगे ला कंटिन्यू करे बर, काबर के अभी कंटिन्यू एल्बम वगैरह हो गए रहिसे और ये मूवी हो गए, तो थोड़ा आगे स्टडी करूँ। बट जी मैम, आपके फिल्म आने वाला एमए प्रीवियस 7 नवंबर के, राइट? यस। कितना ज़्यादा एक्साइटेड हो? बहुत ज़्यादा एक्साइटेड हूँ और मैं अपन से ज़्यादा मैं आप मन ला एक्साइटेड देखना चाहत हूँ, काबर कि जैसे मैं शुरू से बोलत हूँ, आप मन से, आप मन के प्यार मिलिस हे रील से, रील के सफ़र फिर एल्बम से, एल्बम तक के सफ़र फिर सीधा मूवी तक। और हाँ, आप मन के शिकायत भी पढ़े हूँ मैं फर्स्ट गाना में कि आप मन ला का चाहिए रहिसे, तो वो भी ख्वाहिश आप मन के बहुत जल्दी पूरा होने वाला है। जी, का शिकायत रहिसे? शिकायत आप मन जाके पढ़ू जरा, आप बाकी तो पब्लिक समझ जी, बट हाँ, ये मूवी ला आप मन बिल्कुल देखे बर जाओ। बहुत ही अच्छा पारिवारिक मूवी बनाए गए हे। अउ शिकायत के बात है तो ज़रूर आप मन जाहू ये मूवी ला देखे बर, तो लास्ट में आप मन ला एक सरप्राइज मिलने वाला है। जी, ये फिल्म के ऑफर आप मन ला कैसे आइस? ये मोला राज सर जी ऑफर करिस हे, इंस्टा में मैसेज आए रहिस, मैं उतना एक्टिव नहीं रहा हूँ इंस्टा में, तो एक हफ्ता बाद पापा के आईडी में, मतलब पापा के फ़ोन में मोर आईडी लॉगिन है, तो फिर पापा सीन वगैरह करिस हे, फिर पापा देखिस हे, फिर बताइस हे, फिर मीटिंग वगैरह जाके करे हन, फिर ऑडिशन वगैरह होइस, फिर आप मन के सामने हूँ। रील के बाद अभिनेत्री, का आप मन पहली सोचे रहे कि हीरोइन बनना है? नहीं, मैं बस ऐसे, मोला शुरू से ऐसे डांस वगैरह मैं करता हूँ फैमिली में, तो बस ऐसे, मोर पास वो टाइम तो फैमिली में अलाउ नहीं रहिस 12वीं तक फ़ोन, तो मैं फ़ोन भी नहीं, मोर दीदी के फ़ोन में सडनली एक मोर बच्ची है, दीदी के बेटी है, वो रील बना दिस, कैसे कहूँ मोला प्यार हो गया रामा जिया कहूँ लागे ना, और रील ला मैं मस्ती मस्ती में अपलोड कर देव, और वो बस इतना प्यार मिलिस हे बाकी मन के कि वो एक ही दिन में 2 मिलियन क्रॉस हो गए। और काफ़ी अच्छा प्यार है। फिर मैं वो में भी उतना मोला आइडिया तो नहीं रहिस हे 12वीं के टाइम। धीरे धीरे फिर महीना, एक एक महीना में एक एक रील डालना, एक महीना फिर सडनली एल्बम के ऑफर आइस हे, फिर करे हूँ धीरे से, फिर अब देखो। जी मैम, हम ट्रेलर देखे ना, आप मन के डायलॉग भाई आउटस्टैंडिंग। सीरियसली? हाँ, सीरियसली, आप मन कितना, आप पहले फर्स्ट टाइम फिल्म करे हो, हाँ। तो कितना मुश्किल गिस, कितना आसान? सीरियसली बोलो तो मुश्किल नहीं गिस हे। आप मन के भैया मोर बहुत ज़्यादा सपोर्ट करिस हे, काबर के आप मन ला पता है सीजी कॉमेडी के भैया मतलब धनेश। वो ओकर बदौलत मैं बहुत अच्छा कर पाहूँ, काबर कि मोला थोड़ा सा डायलॉग में प्रॉब्लम रहिस हे। अब होथे ना, पहला पहला में हर कोई डर लगथे, और आप मन ला तो पता है डायलॉग के नाम में वो, तो वो हमेशा गाइड करे कि फ़ोन करो, ऐसे ऐसे बात है, तो फिर वो अच्छा से गाइड करे कि ऐसे बोल, ऐसे बोल। और आपके सामने 7 तारीख को ओकर जो, का बोल सकथन, फिल्म रिलीज। हाँ, जो दिखही कि मैं कितना मेरे मेहनत होए है, वो आपके भैया मोला का का सिखाए। तो कहाँ है तो भैया हमारे? आपके भैया घर में है। तो कैसे नहीं आइस हे? वो आही अगले, जब हमर मूवी आही तो बिल्कुल साथ में आबो। अच्छा, आपके एक डायलॉग बहुत ज्यादा वायरल होथे हैं। देवर के। अच्छा। हाँ, वो वाले, हाँ। भौजी माँ समान होथे, त मैं तोर भौजी के बहिनी हरों, त मैं तोर का लगहूँ? मौसी माँ। अच्छा, मोर पैर छू। वाह, सच में मैम, बहुत सुंदर। हाँ। जी मैम, अउ का कुछ बताना चाहू? इस बार पूछता हूँ सबे ला, का विशेष अउ का बोलना चाहू दर्शक मन? विशेष बस आप मन के लिए सरप्राइज है, जो आप मन चाहत रहो, जो मैं चाहत रहे हूँ। और बस ये मूवी ला बहुत सारा मया दुलार दो, और मूवी के लास्ट में है ते तो आप मन के डिमांड, तो बिल्कुल एक्साइटेड रहा ओकर लिए। जी, अपकमिंग फिल्म के नाम का है? वो तो 7 तारीख भैया वाले, भैया वाले पूछत हूँ। आपके भैया वाले 7 तारीख के एंडिंग में पता चलही। जी, तो संगवारी हो, ओकर से पहले ये फिल्म देखा, है ना? बिल्कुल, ये मोर पहला फिल्म है, आप मन जाओ, एकदम पारिवारिक मूवी है, आप मन जाके देखो। बहुत बहुत धन्यवाद।